ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं
स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं
सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं
सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमिलक्ष्मीं
सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति
फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ति साधनैक सुखावहाम्।
ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं तौमिलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं
सौम्यलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीमत्सौभाग्यजननीं सौम्यलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम्।